सभी छत्तीसगढ़ प्रदेशवासी मन ला मोर डाहर ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव टुडे न्यूज़ 9, मैं हरव कुलदीप सिंह बंजारे। आप मन अभी सब जानत हव, अभी कोरोना आपदा चलत हे, जेकर कारण छत्तीसगढ़ सरकार ह किसान मन बर क्रांतिकारी परिवर्तन लाए बर अउ आर्थिक स्वावलंबन के दिशा म छत्तीसगढ़ सरकार ह महत्वपूर्ण कदम उठाए गे हे, जेकर साथ म राजीव गांधी किसान न्याय योजना के लाभ ओमन ला उठाए गे हे, जेकर चलते हुए किसान मन बर धान, मक्का, गन्ना के खेती करे हुए निर्देश दे हे, जेमा 19 लाख किसान मन ला ओकर 5700 करोड़ के राशि के लाभ दे जाही, जेकर चलते हुए कहीं ना कहीं किसान मन ला जो बेरोजगार बैठे हे कोरोना आपदा के कारण, कहीं ना कहीं ओमन ला रोजगार मिल जाही। आप मन देखत हव, अभी कोरोना आपदा चलत हे, जेकर चलते हुए किसान से लेकर आम जनता मन भी बेरोजगार बैठे हवे, घर बैठे हुए काम के लिए लाले पड़त हे और रोजगार जैसे मामला सामने आत हे। ओकर साथ साथ छत्तीसगढ़ सरकार ह ये निर्देश दे गे हे कि किसान मन जो खेती करही, जो उत्पादन करही, ओला उचित मूल्य में ओकर धान के और जो भी उत्पादन ओमन करही, ओकर सही लाभ में, ओकर उचित मूल्य में ओकर उत्पादन के जो राशि दे जाही। ओकर साथ साथ छत्तीसगढ़ में काफ़ी कोरोना तेजी से बढ़त हे, जेकर साथ साथ आज वर्तमान में भी ओकर कोरोना पॉजिटिव मरीज पाए गए हे। आप मन जानथव कि हमर छत्तीसगढ़ और राज्य में डॉक्टर, नर्स अहम भूमिका निभात हे कोरोना वायरस के कहर से बचाए बर। तो हमरो मन के फर्ज बनथे, हमर स्वयं के फर्ज बनथे कि अपन दैनिक जीवन में कुछ परिवर्तन लाए करके, रहन सहन में परिवर्तन लाए करके हमन ला फर्ज बनथे। आप मन सब जानथव कि कोरोना वायरस के जो बीमारी है, ओकर निपटना आसानी नहीं है, ओला मात देना इतना आसान नहीं है, लेकिन कहीं ना कहीं हमर जो फर्ज बनथे, जो दैनिक जीवन में कुछ परिवर्तन ला करके ही कोरोना वैश्विक महामारी से बचे के हमर जो भी सुविधा उपलब्ध है, वो हमर स्वयं के जिम्मेदारी बनथे। आप मन जानथव कि छत्तीसगढ़ में और भारत देश के काफ़ी कोरोना वायरस पॉजिटिव पाए जाथे, लेकिन वो कहीं ना कहीं मजदूर भाई मन हरे, किसान भाई मन हरे, वो हा एक राज्य से दूसरा राज्य जाथे कमाए खाए बर, लेकिन जो हॉटस्पॉट एरिया जैसे मामला सामने आए हैं, वो ना कहीं ना कहीं बहुत दुखदाई हवय। आज जो काम के लाले पड़त हे, ओला मजबूर हो जाथे कि एक राज्य से दूसरा राज्य काम करे बर जाए बर। लेकिन छत्तीसगढ़ सरकार ह ये प्रण ले हे कि छत्तीसगढ़ राज्य में ही रह करके ही छत्तीसगढ़ राज्य के जो जनता हे, ओला रोजगार जैसे मामला जो सुविधा उपलब्ध कराए गए हे, वह रोजगार ओमन ला मिल जाही, जेकर माध्यम से किसी कृषि के माध्यम से जो उत्पादन करके ओला अपन व्यापार करके ही ओला अपन काफ़ी मात्रा में ओला उचित मूल्य में ओला बेचे जाही। और आप मन ला टुडे न्यूज़ 9 के माध्यम से आप मन ला यही कहना चाहथन कि अपन घर में रहो, सुरक्षित रहो और कोरोना वायरस के कहर से बचाए बर भारत देश ला, अपन राज्य ला योगदान दो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।